जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। आज बनाबो संगवारी हो मसलहा भांटा। सफेद वाला भांटा दही के संग म बहुत ही मिठाथे। त आज मैं ओकरे रेसिपी लेके आए हंव। बहुत दिन से रिक्वेस्ट रहिसे कि दीदी तेहा सफेद वाले भांटा के रेसिपी अपन चैनल म नइ डाले हस। त बिल्कुल संगवारी हो, नइ डाले हंव। आज मैं आप मन बर ओकरे रेसिपी लेके आए हंव। सफेद भांटा ह बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे संगवारी हो, अउ अभी तो सीजन ही, अभी तो मिलत भी हे बाजार म। त देखव आप मन ह ए भांटा के साग ल मैं कइसे बना के तैयार करे हंव, एकदम चटपटा मसालेदार। त आओ देख लो ए भांटा ल बनाए बर का का सामग्री के जरूरत पड़ही। त ए देखो संगवारी हो, मैं ले ले हंव सफेद वाला भांटा। एकर स्वाद बहुत बढ़िया होथे, अउ एकर अगर मसाला वाला साग बनात हो तब तो पूछो झन। काबुली चना के संग में भी एहा बहुत ज़्यादा मिठाथे। त संगवारी हो, आज मैं आप मन बर मसलहा भांटा लेके आए हंव, सफेद भांटा। वैसे मोर चैनल में बहुत सारा रेसिपी हे भांटा के, भांटा के भरता के रेसिपी हे संगवारी हो, जाके जरूर से आप मन चेक कर सकथव। त ए देखो, एकरा सफेद भांटा ला मैं ह बढ़िया से धो ले हंव। अउ धोए के बाद में संगवारी हो, मैं एकर डंठल ला अलग कर देथंव, काबर कि एकर डंठल जो होथे ना, बहुत ही पतला पतला होथे अउ थोड़ा से एहा मुरझा भी गे हे, तेकर सेती मैं एकर डंठल ला बिल्कुल नइ लेथंव। अगर आप मन ला लगथे कि डंठल एकदम बढ़िया हे अउ लेना चाहत हो आप मन ह, त बिल्कुल डंठल ला रख सकथव। त मैं ह डंठल वाले भाग ला अलग कर दे हंव, ओकर बाद एला चीरा लगात हंव बीच से। देख सकथव आप मन ह, एक बार ए तरफ से चीरा लगा दो, फिर ऐसे, मतलब एह चार भाग में बंट गे। त बिल्कुल ऐसे ही हमला सबो भांटा ला चीरा लगा लेना है। अच्छा से चेक कर लेना है कि एमे कीड़ा मकोड़ा तो नहीं है। वैसे मैं भांटा जो ले हंव ना, बढ़िया है, बिल्कुल भी कीड़ा वीड़ा नहीं है। देख सकथव आप मन ह। अब एकरा हमला मसाला म चाहिए प्याज, टमाटर, अदरक, लहसुन अउ बेसिक मसाला। ये सब के मैं ह बढ़िया से धो धा के पेस्ट बना के तैयार कर लेथंव मिक्सी म। आप मन सील म भी बना सकथव या किसे के में भी किस सकथव। त एकरा मैं कढ़ाई चढ़ा दे हंव चूल्हा म संगवारी हो, देख सकथव आप मन ह। कढ़ाई म मैं ह डालहूँ 3 चम्मच के आसपास तेल। भांटा अगर आप मन ह पूछव कि दीदी कतना कन ले हस कहिके, त एह आधा किलो के आसपास भांटा हे। त ये देखो संगवारी हो, जैसे तेल ह गरम होगे, वैसे मैं एमे डाल दे हंव भांटा ला। छोटे छोटे हवे, तेकर सेती बहुत सारा दिखत हवे। आधा किलो के आसपास भांटा हे हा। अउ ए देखो संगवारी हो, 3 चम्मच के आसपास मैं ह तेल डाले हंव। तेल डाले के बाद तेल ह गरम होइस, ओमे डाल दे हंव मैं ह भांटा ला। अब हमला भांटा ला बढ़िया से तलना हे। एला फिर से ढकना हे अउ बढ़िया से तलना हे, फिर ढक देना हे, फिर एला हमला चलाते हुए अच्छा से तल देना हे। अब आप मन पूछहू, दीदी एला कब तक के तलना हे? त संगवारी हो, एला हमला तब तक तलना हे जब तक एकर ऊपर में बढ़िया से कलर नइ आ जाए अउ भांटा ह नरम नइ हो जाए। आप मन चाहो त एमे थोड़ा नमक के इस्तेमाल कर सकथव, यानी कि भांटा के अंदर में थोड़ा थोड़ा नमक भर सकथव। मैं एकरा बिल्कुल भी नमक के इस्तेमाल नइ करे हंव। त ये देख सकथव संगवारी हो, मैं एला बढ़िया से चलाते हुए अच्छा से भून ले हंव। एकर कलर ह बदल गे, देख सकथव आप मन ह, भांटा भी नरम हो गे, यानी कि सॉफ्ट हो गे। त एकरा मैं भांटा ला निकाल लेथंव। मोला ए भांटा ला तले में कम से कम 10 मिनट के आसपास लगिस हे समय। अउ ए देख सकथव, फिर से मैं ह वही कढ़ाई म तेल डाल दे हंव। तेल म डाले हंव थोड़ा से जीरा, थोड़ा से जीरा। अगर आप मन जीरा पसंद नइ करव त सरसों भी डाल सकथव या स्किप भी कर सकथव। ओला डाले के बाद म मैं एमे डाले हंव तेज पत्ता, दू ठन तेज पत्ता। अउ ए दोनों के फोरन बढ़िया से दे के बाद म एला थोड़ा से ललियान दे हंव, यानी कि एकर कलर ला बदलन दे हंव। ओकर बाद अदरक, लहसुन अउ प्याज, एला मैं दरदरा पीस ले हंव संगवारी हो, ओकर पेस्ट डाल दे हंव। देख सकथव आप मन ह, चिकना बिल्कुल नइ पिसाए, दरदरा पिसाए, काबर कि मसाला थोड़ा दरदरा पिसाथे ना, तब ओकर स्वाद बहुत बढ़िया निखर के आथे। एकरा संगवारी हो, अब हमला प्याज ला तब तक के भूनना हे, यानी कि प्याज, अदरक, लहसुन ला, जब तक एकर कलर थोड़ा बदल नइ जाही अउ एकर कच्चापन नइ चल दिही। त 3 से 4 मिनट के आसपास मैं ह प्याज ला भूंजे हंव। ओकर बाद मैं एमे डाल दे हंव टमाटर, यानी कि पीसे हुए टमाटर ला। टमाटर के रेट जो है आसमान छुआ संगवारी हो। आप मन ह कमेंट में जरूर से किथव कि दीदी टमाटर बहुत ज़्यादा महंगा हो गे। त जी हाँ संगवारी हो, मोरो डहार हे 70-80 रुपया किलो। एकरा बेसिक मसाला अउ गरम मसाला ले ले हंव संगवारी हो। त स्वाद के हिसाब से एकरा डाल देना है नमक, हल्दी पाउडर आधा चम्मच के आसपास, लाल मिर्ची पाउडर स्वाद के हिसाब से अपन, धनिया पाउडर आधा चम्मच के आसपास। ये सब चीज़ ला डाले के बाद म मैं एला अच्छा से चला दूहूँ। अउ संगवारी हो, हमला एला तब तक भूनना है जब तक एकर तेल ह किनारे किनारे से निकलना चालू नहीं हो जाए। कम से कम 4 से 5 मिनट, 4 से 5 मिनट टमाटर ला भूंजे के बाद म मैं एमे डाल देथंव तल के निकाले हुए भांटा ला। जी हाँ संगवारी हो, जे भांटा ला बढ़िया से तल के निकाले रहेन, ओ भांटा ला मैं एकर डाल दे हंव। अब एला ढक ढक के हमला 3 मिनट तक कम से कम पकाना है। अउ ये देख सकथव, मसाला ला मिलाए के बाद इही करा मैं ह डाल दे हंव गरम मसाला ला। गरम मसाला डाल दे हंव संगवारी हो। गरम मसाला ला अच्छा से हमला मिला देना है, ताकि एकर स्वाद भी बहुत बढ़िया से आ जाए। अउ एमे मैं इस्तेमाल करहूँ दही के। जी हाँ संगवारी हो, दही के। त देखो आप मन ह, एला बढ़िया से मैं ढाक दे हंव। अउ एला चलाते हुए ही हमला, मतलब, थोड़ा देर ढकना हे, फिर निकाल के चलाना हे, नहीं तो नीचे से ह चिपके बर लग जाही, काबर के मैं ह बिल्कुल भी पानी के इस्तेमाल नहीं करत हूँ। अब ये देखो संगवारी हो, ए करा मैं ह 3 चम्मच के आसपास दही ले ले हूँ, त वो दही ला मैं ह डाल दूहूँ। खट्टा दही, मीठा दही, कोई भी दही ले जा सकथे ए करा, है ना। त ए करा दही ला डाले से बहुत ही बढ़िया स्वाद आही संगवारी हो। अउ मसाला में, देख सकथो आप मन ह, गीला होगे मसाला, एकर से अगर कहीं भी भाटा के अंदर में मसाला नहीं घुसे होही तो अच्छा से चल दिही अउ ओकर स्वाद बहुत बढ़िया निखर के आही। दही डाले से बहुत ही अच्छा लगथे, त दही जरूर से आप मन ह डालहू। अगर आप मन दही नहीं पसंद करो त स्किप कर सकथो, बाकी अगर पसंद करथो त बिल्कुल दही डालहू। ए करा दही डाले के बाद एला 2 मिनट तक के फिर से मसाला के संग में चला देना है। आप मन चाहो ना त एला रसा वाले भी बना सकथो, यानी कि 1 कप के आसपास पानी डाल दू, थोड़े चपचपा बनही, बहुत बढ़िया बनही। ए करा हरा धनिया के पत्ती डाल देहूँ। मैं एला सूखा ही बनाओं संगवारी हो, या भात के संग म, रोटी के संग म बिकट मिठाथे, त एक घाव जरूर से मोर तरीका से ट्राई करहू आप मन ह। मसलहा भाटा बन के तैयार हे। रंग ला आप मन ह देख सकथव, बढ़िया से मसाला लगे हुए हे संगवारी हो, बहुत ही अच्छा से मसाला भुंजा हे, स्वाद बहुत बढ़िया हे। एक घाव जरूर से ट्राई करहू, खा के बताहू मोला कइसे लगे। दही के स्वाद एमे जरूर से आप मन ला आही। अउ ये देखो, मैं सर्व कर ले हूँ बढ़िया से। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। उम्मीद है पसंद आइस होही, पसंद आइस ना त ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके जाओ, अउ हमर छत्तीसगढ़ के ए रेसिपी ला जरूर से आगे बढ़ाओ। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।